तब भारी मुसीबत के बाद में मैं ह ड्राइविंग लाइसेंस बना के आखिर आ ही गेंव। त जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, मैं हरव आप मन के पूजा साहू, अउ आज हमन निकले हवन ड्राइविंग लाइसेंस बनाए बर, जो कि बहुत ज़्यादा टेंशन वाला काम रहिस हवे। ये ह डायरेक्ट टू व्हीलर से फोर व्हीलर वाला बनात रहिस हे, हालांकि ऐसे कार वार के कोई इहे नहीं हवे, लेकिन आगे चल के ओला रिन्यूअल कराए लगथे, वो सब दिक्कत के कारण डायरेक्ट फोर व्हीलर के। त अब गे हवन पहला दिन, तो यहाँ सब गाड़ी मोटर ला देख देख के तो मोर जी ह धकर धकर होत रहिस हे। बड़े बड़े गाड़ी ल देख के मोर आँखी कान बड़े बड़े होत रहिस हे। अउ मोला ये बात के डर लगत रहिस हे, काबर कि ये मोर पिछले बार छोड़ के चले गे रहिस हे, वैसे मोला छोड़ के ना जाए करके। अउ ए दरी अगर मैं फेल होतेंव ना संगवारी हो यहाँ, तब बिल्कुल बाबू सन तो झगड़ा निश्चित रहिस हे। पता नहीं काबर तो अंदर से अजीब तरीका से डर लगत रहिस हवे। अउ जो सोचत रहेंव वही होगे, ए ह मोला छोड़ के चले गे करीबन आधा घंटा बर, अउ आबेच नहीं करिस हवे। अब मैं ह बैठे बैठे एकर वेट करत रहे हवं, अउ वेट करत करत पता चलथे कि आज तो होने वाला है नहीं। मोर दिमाग अइसने खराब होगे। फिर हमन चले गेन घर संगवारी हो, काम तो होइस नहीं है। फिर दूसरा दिन मैं ह फुल तैयारी के साथ में नहा खोर के तैयार रहेंव संगवारी हो, अउ घाम तापत बैठे रहे हवं। ये सब बाइक एक तरफ अउ एदे वाला बाइक एक तरफ, एकर से तो मोर अलग तरह से दुश्मनी हो गइस हे। फिर निकल गेन हमन आरटीओ ऑफिस बर, अउ मैं एला साफ साफ बोल देंव, अगर ए दरी मोर काम नहीं होइस तबे सोच ले रहिबे। अब एदे बाबा सन मिल के फुल चुगली चारी करत रहिस हे, काबर पिछले बार तो ये ह मोर बहुत बेइज्जती करे रहिस हे डोकरा, "चलाना नहीं आता तो क्यों चलाते हो?" अमका ढमका ये सब। अब ए दरी बोलत रहिस कि सीख के आए हो कि नहीं, तो भाई मैं थोड़ा बहुत तो यूट्यूब से सीख के आ हूँ। अब फिर ये ह मोला लेग गे जबरदस्ती कि चलो, लेकिन ए दरी मैं फिर से एला समझा के रख देंव, अगर ए दरी मैं ह फेल होएंव, त मैं दोबारा बनाओं नहीं ड्राइविंग लाइसेंस। ऐसे भी मोर चलाए वाला तो आए नहीं है, नहीं का। अउ अतना बड़े बड़े गाड़ी ल देख के काखर पोटा नहीं कांपही संगवारी हो, मैं तो धुरिया खड़े हो जाथंव, मोला बहुत ज़्यादा डर लगथे। अउ आखिर में फेल हो गेंव, अउ मैं ह घर आ गेंव। ये अलग तरीका से खुशी रहिस हे, कोन चलाही कार फार, गाड़ी वाड़ी, है नहीं का। गाड़ी ला भी मैं अपन मइके तक बस चलाथंव, बाकी नहीं लेगों मैं ह। त मिलथन नेक्स्ट वाला वीडियो में।